नहीं मितारी मलाई नहीं गाय को बाबे नहीं मितारी मलाई सजे वाली जबर पीस के ले आवाना एक गणेश के मम्मी एक गणेश के मम्मी रुका अब पीछे से जितना लोग गणेश के मौसी आज बड़ी सब लोग कहीं हाथ उठा के बोले बोली भोलेनाथ की बोली गणेश के पापा की अच्छा जरा ताली बजा के जरा भरे भांगे पिया गणेश के मम्मी भरे भांगे पिया गाना राम भंगिया बढ़ेर पीसत पीसत होला दे अच्छा राम भंगिया बढ़ेर पीसत पीसत होला दे राम भंगिया बढ़ेर पीसत पीसत होला दे राम भंगिया बढ़ेर पीसत पीसत होला दे तुको होला भारी तुको सहाय कोनो बात ना ए गणेश के पापा बोला ए गणेश के पापा हमसे भांग पिसाई गणेश के पापा हमसे भांग पिसाई बात मानो भोलेनाथ कहा तारे देखे कैसे देखाबो भैया तनी सा देखैले रहिए ए बड़का भैया पंजू वाले भैया देखा के रखिए हो नाही चित्तवा से भंगिया के साथ भीतरी अच्छा ए हो नहीं खाई मखोबा मलाई भीतरी नहीं चित्तवा से भंगिया के साथ भीतरी सुना बतिया हमारे ना भावे जवाना सुना बतिया हमारी ना भावे जवाना बस चार चिल भर के पिया दाना एक गणेश के मौसी रुका अच्छा कौन कौन है तक के थमा दाना सुनी राउर मनमानी ना चली हमरा से ना पीछे हाथ दुखता तो गंजबे धरा दा ताई गणेश के मौसी ए गणेश के मौसी मत भर भांग पिया दाना ए गणेश के मम्मी मत भर भांग पिया दाना चाहे राजी होई चाहे हो के नाराज हम सब ना सुनली रौआ नया चाहे राजी होई चाहे हो के नाराज हम सब ना सुनली ना बात राजी करी अंगलाल करी हमरा पापा हनी एक चिलम भर एक देश के पापा बोलो देश के पापा हमसे भांग पिसाइया ए गणेश के मम्मी बस भर भांग पिया दाना बोली शंकर भगवान की और यही में एगो रतिया कहत